मर्कम ल्याङ्ग्वेज धइगु चाहिँ मेगु संसारयागु निंतिं ल्याङ्ग्वेज का। हला? अय्‌जूगुलिं जिं चाहिँ थ्व अभियान हयेत्यनागु दु कि झीत चाहिँ मिखा मखु, म्हुतु म्वाः नवायेत। अय् धायेबलय् छिकपिं मानय् जुइ ला? झी भाय् ल्हायेत झीत म्हुतु म्वाः आः। झीत थ्व म्हुतु दयेगु का। थथे, थथे, थथे यात, हला, मतिइ निंतिं, अले मिखा। मिखां मखंकं थथे याये फइ मखु, अले म्हुतुं नवाये वये माः। हला। जिं रुक्सानायात न्ह्याबलें जिं थथे, थथे जक याये। रुक्साना नाप जिगु कनेक्सन न्ह्याबलें जुयाच्वं। जि अमेरिका च्वना, वय्‌कः थन जुइ हला। वय्‌कः चाहिँ अन लँय् जूसां तुरुन्तै जवाफ छ्वया वय्‌कलं। सो, अले अखुन्हु व महानगरपालिकाया व रानीपोखरी विषयलय् वय्‌कः ख्वाः खनसाथं का थ्व, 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 थ्व न्यना ब्यु का नि धकाः तुरुन्तै न्यना जवाफ वल का। झी आः थथे एडभान्स हे वनेमाःगु का। ओके, छिकपिं फुक्कसिनं फेसबुक दय्‌कादिसँ, इन्स्टाग्राम फलो यानादिसँ, अले झी मेसेन्जरय् जोइन यानादिसँ, इमेल तयादिसँ, झी थथे नापलानाः चाहिँ खँ ल्हानाच्वने म्वाः। जिं छिकपिन्त हानं मेगु क्लास कायेगु खःसा जिं स्काइपय् चाहिँ थथे क्वथाय् मुनाः जिं छिकपिन्त हानं क्लास काये। जि थन वये म्वाः। पवित्र जु, वचन बियादिसँ। यदि थ्व चाहिँ आः लेभल 2 या चाहिँ मतलब स्टेजय् वनेगु खःसा, I don't have to come here. जि अन हे अमेरिका च्वनाः छिकपिन्त आखः ब्वंके फु। जिगु ख्वाः अन स्क्रिनय् वइ, जिं नवानाच्वना छिकपिन्सं तायेदी, छिकपिन्सं नवाः जिं ताये दु। झीपिं एडभान्स हे वनेमाल झीपिं। अकिं चाहिँ अखुन्हु सम्मेलनय् वःपिं मनूतय् जिं छु धाल धाःसा, जिमित ला खबर हे मदु। छिपिं चाहिँ ध्वां ला धयागु जिं। छिपिं ध्वां खः ला छिपिं? छिपिं फेसबुक मदु ला छिपिं? छिपिं इन्स्टाग्राम मदु ला छिपिं? इमेल मदु ला? व नेपाल मण्डल न्युज मब्वना, मस्वया ला? न्युज पेपर मब्वना ला? फुक्क नं प्रचार प्रसार याःसां जिमित ला खबर हे मदु। जिमि छकः न्ववाः मछि। यक्वसिनं अय् धाल। नेपाल भाषा परिषदया मनूत वये मवः वय्‌कः। गुलिखय् मनूत वये मवः। जिमित ला निमन्त्रणा हे मवः। व इन्भिटेसन कार्ड मवः धाःगु ला? मस्यू, न्ह्यागु हे जुइमाल। फर्मली मवः नि। न्ह्यागु हे फर्मली व नन फर्मल धकाः गुगु मतलब व हावा वइच्वंगु नि। व हावा यानाः झी थथे जुइत थाकुइ। व हावा यानाः। 4 महिना न्ह्यःनिसें चाहिँ नेपालय् चाहिँ वर्ल्ड नेवाः कन्फरेन्स, ग्लोबल नेवाः कन्फरेन्स जुइ धकाः प्रचार प्रसार यानाः जिं न्ह्याबलें चान्हय् चान्हय् न्ह्याबलें दिने वये तिनि। छाय्‌धाःसा थन च्वंपिं नाप सम्पर्क यायेबलय् अन चान्हय्, अले थन च्वंपिं हिने सम्पर्क यायेबलय् जिगु चान्हय् जुल। जितः सम्पर्क थन च्वंपिन्सं यायेबलय् जिगु चान्हय् जुल। उकिं तसकं थाकुल, बल्ल बल्ल तर सक्सेसफुल जो सम्मेलन यानाः चाहिँ जि थुलि अंग्रेजीं धायेगु खःसा ओभरह्वेल्मिङ धायेगु ला। ओभरह्वेल्मिङ धाःसा उलु उलु वय्‌कः जिमित स्वागत यात छौ मनूतय्‌सं। अन जिमि भौ खला अन। गुलि दाइ, दाइ गुलि प्याहां वंच्वने माः, छेँय् छकः च्वनाः वंका। ससलय् वने मखं, गन गन वने मखं, सम्धिपिन्थाय् वने मखं, यक्व हे जुल का। तर जितः छगू दुःख धाःसा वय्‌कलं जितः चाहिँ साथ मब्यू नि जितः। लुम्बिनी लाःगुलिं यानाः। पेपर प्रिन्ट यायेमाल, नेवाः स्टडी प्रोग्राम हयेमाल धयाबलय् I will do it धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादिल, तर चाहिँ वय्‌कः चाहिँ सहमति मदी का। नकिं नकिं लाः नं मिले मजुल। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थ्व तुंया ब्यां मखु, हलिंया मनू जुइत मला, छु यायेमाल? फुति भाय् छ्यलेमाल। तुंया ब्यां मखु कि हलिंया मनू जुइत झीसं फुति भाय् छ्यलेमाल। अस्ट्रेलिया, जापान, अमेरिका, क्यानाडा, मला, न्यूयोर्क, बोस्टन न्ह्याथाय् च्वंपिं मनूत छगू हे टाइमय् जिं थन नवानाच्वनागु दःसा व फुक्कसिनं चाहिँ जितः स्वयाच्वनी। लाइभ। अले मखु। थज्याःगु जमाना वये धुंकाः झी छाय् लिचिलियो धइगु झी नं न्ह्यःने वनेमाल। अले का कनिम्हस्यां सीगु मनूतय्‌त। झीगु आवाज हयेमाल, झीत कनिम्हस्यां सीकाच्वनी मखु कि झीसं इमिगु कनिम्हस्यां सीमाल धइगु इमिगु छेनय्। गय् यानाः छ्यनेगु? तर चाहिँ स्ट्राटेजिक प्लानिङ यायेमाल। बाघचाल म्हिताः चाहिँ धुंकासा म्हिताः चाहिँ फुक्क चाहिँ मतलब चाहिँ च्वलय् चां चाहिँ धुंयात कुने कायेमाल। जिं धायेमास्ति वःगु हे का। धुं झीत झन्डै याये सट्टा चाहिँ झीपिं जानाः चाहिँ धुं कुनेमाल। गय् यानाः याः? प्लान यायेमाल। इमिसं छथु दाःसा चाहिँ झीसं निथु दायेगु धाये मज्यू। बरु छगू किसिमं चाहिँ प्लान यात धाल। अझ लं च्वनादिसँ। अय्‌जूगुलिं चाहिँ जि थन वयेगु मेन कारण छु धाःसा, नेपालं पिने वंपिं गुलि नं नेवाः मस्त, इमित चाहिँ नेवाः भाय्, नेवाः धाय्‌के मफइच्वन। हामी नेपाली हो धाइच्वन। झीपिं नेपाली खः ला? जिं छिकपिन्त न्यना का, झीपिं नेपाली खः ला? नेपाली। नेपाली ला छिं दय्‌कादिल का। नेवाः खः। जि नेवाः खः धकाः धाये फइ मखु ला, जि नेवाः धाये फइ मखु ला, जि नेवाः मखु धकाः धाये फइ मखु ला। अय् धायेगु लागि चाहिँ झीत चाहिँ पञ्चायत कालंनिसें चाहिँ आः थन फुक्क चाहिँ पञ्चायत कालय् थ्व अप्पर केजी व लोअर केजी ब्वनाः थाहां वंपिं थें च्वं खः ला? खः ला? मखुसा चाहिँ आः व बखतय् गुगु चाहिँ झीत इतिहास ब्वंकाच्वल, गलत इतिहास ब्वंकाच्वल, झीत व सो महेन्द्र माला ब्वंकातल, व फुक्क चाहिँ इमिगु जयजयकार याःगु ब्वंकातल, झी नं थःगु टेक्स्ट दय्केमाल नि। अमरसिंह थापा ब्वंकल, पृथ्वीनारायण शाह ब्वंकल, थथे धायेबलय् जि एन्टाइ नेसनलिजम जूगु नि मखु ला, जि अराष्ट्रवादी मखु, तर झीगु अधिकार माल। लखन थापा ग्व, सुनानं म्हमस्यू। लखन थापाया नां न्यने दु ला छिकपिन्सं? यक्व मनूतय्सं लखन थापा म्हमस्यू ला? अले नेवाःतय्गु नां जुल ला लास्ट नेम लिकया छ्वइ, मला, थर फुक्क लिकया छ्वइ, उकी छु, नारायण गोपाल गुरुआचार्य त, मरु। मला, बच्चु कैलाश, उयो सु खः व म्हमस्यू जिं, मला। नाति काजी, लास्ट नेम मरु का। प्रेम काजी, छु, पद्मा काजी, लास्ट नेम मरु का। प्रेम ध्वज, लास्ट नेम मरु का। तर इमिगु पट्टि छु ला, मीरा राणा, बच्चु, मला, छु, इमिगु नां चाहिँ न्ह्यःने वइ का लास्ट नेम। बच्चु कैलाश। मला। धर्मराज थापा। धर्मराज थापा। बिस्तारं सीबलय् त झीत चाहिँ झीगु अस्तित्वयात चाहिँ ठ्याक्क उपद्रो च्वं। जिमिसं खनागु नि व। जिमिसं स्वयेबलय् चाहिँ झंगः चाःहिला वःबलय् फुक्कं खनी नि का। छिमिसं खनीबलय् दुर्बिनं स्वयाच्वनी का। असनय् छु जुयाच्वन, वंगलय् छु जुयाच्वन, अथवा किपुली छु जुयाच्वन, थथे यानाः स्वइदी। तर जिमिसं खनीबलय् चाहिँ झंगः चाःहिउ चाहिँ असनय् नं खनाच्वनी, फुक्क नं चाःहिला खनाच्वनी। अले नवाये बास्ति वइच्वनी, नवा धाल ला, अले नवा मनू ला भचा भचा असिं छुच्चा जुइ वनी नि। सरकारया मिखाय् झीपिं छुच्चा का। शहीद गंगालय श्रेष्ठ मत, गंगालय। शुक्रराज नं शास्त्री जुल नि, वला जोशीतय् मत। ओके, जिगु धायेगु थ्व हे खँ का, पुंया ब्यां मखु, हलिंया मनू जुइत चाहिँ फुतिभाय् सय्कादिसँ, अथवा चाहिँ फुतिभाय् छ्यलादिसँ। जिगु धायेगु थुलि हे का। ज्वजलपा। हानं हानं नापलायेत जिगु ख्वाः स्वयादी।